बंजर जमी पे भी फसल उगते देखा है, बंजर जमी पे भी फसल उगते देखा है, सुदूर देहात को भी शहर बनते देखा है। आग के लपटों की बात कौन कहे, आग के लपटों की बात कौन कहे, हमने चिंगारी को भी अंगार बनते देखा है। कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गावे गावे गली पर चार बाटे, शिक्षित समझ से भी उम्मीदवार बाटे, शिक्षित समझ से भी उम्मीदवार बाटे। गावे गावे गली पर चार बाटे, शिक्षित समझ से भी उम्मीदवार बाटे। बाके बाजार पर खंड से जिताबे के बा, क्षेत्र संख्या 28 से जिताबे के बा। जिला परिषद कमलेश भैया के बनहबे के बा, लेटर बॉक्स से पर बटन दबावे के बा। काम किया है काम करेंगे, साथ मिलेगा विकास करेंगे, सबका विकास सबके साथ, आओ चलो हमारे साथ। दीप वहीं जलाना है जहां सदियों से अंधेरा है। सोशल मीडिया में पूरा छा गइले, कमलेश भैया सबके भाग गइले, कमलेश भैया सबके भाग गइले। सोशल मीडिया में पूरा छा गइले, कमलेश भैया सबके भाग गइले। अब की नेता न बेटा जिताबे के बा, अब की नेता न बेटा जिताबे के बा। जिला परिषद कमलेश भैया के बनहबे के बा, लेटर बॉक्स से पर बटन दबावे के बा। मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिखते ना, मेरे कातिब मेरे तकदीर का पैगाम लिखते ना, मेरे तन के हर एक हिस्से पे हिंदुस्तान लिखते ना। क्योंकि मुझे मंदिर भी प्यारा है, मुझे मस्जिद भी प्यारा है, कहीं पे राम तो कहीं पे रहमान लिखते ना, तो कहीं पे रहमान लिखते ना। कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश कुमार सिंह बड़ा खुश बड़े हो, जीते लगइले लगन बड़े हो, जीते लगइले लगन बड़े हो। कमलेश भैया बड़ा खुश बड़े हो, जीते लगइले लगन बड़े हो। विरोधियन के झांसा में नया बे के बा, अब की केहू के बात में नया बे के बा। जिला परिषद कमलेश भैया के बनहबे के बा, 3 नंबर पर बटन दबावे के बा। गावे गावे गली पर चार बाटे, शिक्षित समझ से भी उम्मीदवार बाटे। बाके बाजार पर खंड से जिताबे के बा, क्षेत्र संख्या 28 से जिताबे के बा। जिला परिषद कमलेश भैया के बनहबे के बा, लेटर बॉक्स से पर बटन दबावे के बा। और सुनो चाची, कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बाके बाजार दक्षिणी क्षेत्र संख्या 28 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बाके बाजार दक्षिणी क्षेत्र संख्या 28 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश कुमार सिंह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बाके बाजार दक्षिणी क्षेत्र संख्या 28 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बाके बाजार दक्षिणी क्षेत्र संख्या 28 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद।